जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अमन मेघा ब्लॉग में आप सभी के हार्दिक स्वागत है। त संगवारी हो, मैं बिकट दिन बाद आज ब्लॉग बनाना स्टार्ट करे हूँ। अभी बंद कर दे रहे हूँ, ताकि अपन मोला भी टाइम नहीं मिलत रहिस हे। त आज से मैं हा डेली ब्लॉग स्टार्ट करे हूँ। त संगवारी हो, आप मन के सपोर्ट के जरूरत है, त आप मन हा सपोर्ट करो। त संगवारी हो, आज मैं हा उरीद दाल के बड़ा बनात हूँ। त चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ मैं हा कि बड़ा कैसे कैसे बनात हूँ मैं हा। त संगवारी हो, आप मन देख सकथो, दाल ला मैं मिक्सी में पीस के कर चुके हूँ रेडी, अउ प्याज अउ धनिया मैं हा कटिंग कर चुके हूँ। फिर एला मैं हा एमा डालहूँ दाल में, फिर अच्छा तरीका से एला हमन हा मिक्स करबो। अउ संगवारी हो, एती हमन हा गैस में चढ़ा दे हवन हमन हा कढ़ाई में तेल, अउ अच्छा तरीका से ए हा गरम होही, फिर हमन हा डालबो हमन हा बड़ा ला। त संगवारी हो, हमन हा अब एमा डालबो हमन हा, नमक डालबो हमन हा, अउ नमक ला हमन हा स्वाद अनुसार, अपन अपन स्वाद अनुसार डाल सकथन। त देख सकथो संगवारी हो, हमर तेल हो चुके हे अच्छा तरीका से गरम। अउ एमा हमन हा एदे डालत हन अभी, हमन हा धीमी आंच में एदे सेकबोन, ताकि ये जरे मत ए हा। त संगवारी हो, आप मन ला कोन कोन ला पसंद है बड़ा, कमेंट करके बताहू। मोला तो बिकट पसंद है संगवारी हो, लेकिन अभी जब मैं ज़्यादा मैं खा नहीं सकूँ, तो थोड़ा बहुत ही खाहूँ मैं हा, लेकिन घर वाले मन बर मैं हा बड़ा बनाहूँ। त बहुत दिन हो गे रिहिस हे हमन हा बड़ा नहीं खाए। त फाइनली हमर बड़ा हो चुके हे रेडी संगवारी हो। त संगवारी हो, आप मन देख सकथो, जेला जेला बड़ा खाना है। त संगवारी हो, जे मन ला मोर हाथ के बड़ा खाना है, ते मन हमर सुंदर ग्राम टेमरी में आओ अउ मोर हाथ से बड़ा आप मन हा खाओ। अउ कैसे बनाओ, तेला आप मन बताओ संगवारी हो कमेंट करके। त मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। आप मन ला आज के वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू। अउ इसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। हमर नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। त मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। तब बाय बाय।